ಅದೇ ಫೊದ್ದು ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಹವಣ ಫುಟ್ಸಲ್ ಮುಬಾರಾತ್ಗೆ ಫೈನಲ್ಗೆ ದೇವಣ ಜಾಗ ಮಿಹೋದಿ ಮಗೂದು ಟೀಮ್ ಮಗೂದು ಮುಬಾರಾತ್ಗೆ ಫೈನಲ್ ಮಿ ದತುರುಕೊರಿ ಸೆಮಿಫೈನಲ್ಗ ಫೊದ್ದುಗೆ ಯುನೈಟೆಡ್ ಕೆಕೆ ಅದ ಯುನೈಟೆಡ್ ಕುಡಕಮ್ಮತಿ ಹತರಿಂ ಏಕಫುಂ ಬಾಲಿಕೊಗ್ಗೆ ಮಗೂದು FC ಗೋಲ್ಡನ್ ಫೆಲ್ಕೊನ್ ಮೆಚು ಮೊಳವೀರುಗ ಮೆಚುಗೆ ಹತರು ದಂಡುಗೆ ತೆರೆಂ ತಿನ್ನಂಡು ಮಿ ಕಾಮಿಯಾಬ್ ಕೊರಿ ಎಮಿಹುಂಗೆ कैप्टन आलिम यूसुफ अदी अनिल दंडो मिकामियत करी मोहम्मद इरशाद एंडमेस एलंड की आई पहातुन कीपर एल्ली बोले इरशाद गाग टच वे फह गोल बने हम गोल काउंट मि करनी इरशाद गे है गोल लगी गोतुगा अणकोलो यूनाइटेड केके बलार गे एमिहुंगे गोल कामयाब करी मूसा माहिर निगदाद मि दे टीम अद फाइनल गा वाद कोरम मिजेनी होळुदु मयूटा स्पोर्ट्स एकेडमिया होळुदु मगुदो मिगे कोरी लीग बरुगा एफार वाद कोफवनी एंडमेस ए मैच कामयाब को मुबारत के फाइनल के सीधा जागा होदी होळुदु एमएच कुळुनी हावीरु गडीग मगुदु पाह कोरने मगुदु कोच पाह कोरनी होळुदु अदे कोळं हावीरु कुळं जेहुंगे सबबुं एमिहुन एम्मे देवे गेम नुकुळुनी कम हन फाइनल दारुग होळुदु बलि कोरेवेन कमगे यागी इंकम कम अद्दें अळुन में हम अने वरब बोडं हम रिवाइज कोगे मियाई मी टीम कुळेगे टीम पुदेरग बोड रंगळवस कोफोती एकम अळुन में हम वागे की अळुमन मी रावेंगे गेम प्ले न हम बराबर मैच वॉक कोफेनी हम मी गोता कुळे न्याय गोता अळुमन कुळे मोळवेगे इराद को मियद मिदने फाइनल मैच को अळुन दन्नवने हवीरु गडी अळुमन हम एब्बेस बरक नकुळे टीम एम इदें एदुवा अळुमन टीम दब्बेगेन दिये बोड बेलेवेनी हवीरु गडी कुळेन हम जावुं कम दें रेगन हम तफात मी टीम दें अळुमन मी उम्मीद कुरनी हम मियव्वर में रंगळ फाइटिंग हम होळुदु अदे कोळदी ताशी मी आने कामयाब कुराने कम इराद कोरेबी टीम पाह कोलंगेनी मि पहारुगे मि फाइनल वेगे मिदनी मुबारतुग वाद कोर हतरु रशुगे तेरें एम्मे आबादी बोडु रशा अदि आबादी एम्मे मद्दु रशुगे कुरिमत मेगे गोतुगा मि मुबारतुग वाद कोर हतरु रश बलायरुगा आबादी एम्मे बोडु रशकी होळुदु अदि आबादी एम्मे कुಡ रशकी मगुदु मुबारतुगे फाइनल मैच कुळेणी आदित्य दुहुगे इरे